अरे सारा रंगदार लोग के है सारादार हो, इनका के जाने ला यूपी बिहार हो, कि रहे ले आगे पीछे इनका घूमत थाना बा। तेरा और भाई कहता रे कि तोर मजनुआ के रे जानुआ पूरा जिला दीवाना बा, तोर मजनुआ के रे जानुआ पूरा जिला दीवाना बा, तोर मजनुआ के रे जानुआ। कि अब का मतलब बाये रोआई के हो, अब का मतलब बाये रोआई के, अंगूठी में अंगूठी बा सगाई के, कि हम तो के नियो के ना भईनी, हम तो के नियो के ना भईनी दिल लगाई के, अब का मतलब बाये रोआई के, अंगूठी में अंगूठी बा सगाई के। शेर हमारे साथ मौजूद हैं और बता दे भोजपुरी के उभरते हुए कलाकार में से एक हैं। लेकिन सबसे पहले हम जानेंगे भाई साहब कितने दिनों से ये कलाकारी कर रहे हैं और क्या क्या गाते हैं और क्या नहीं गाते हैं। सबसे पहले स्वागत है जी। सब क्यों के प्रणाम बा। जितना भी एपीएन बुक न्यूज चैनल के देखे वाला श्रोता समाज बानी, जनता जनार्दन बानी, सब क्यों के आशुतोष सिंह शेर के प्रणाम बा। और आप जैसे पूछनी है भैया, तो हमारा गायकी करत 18 साल हो गई। 18 साल हो गए गायकी करत। कौन कौन गायकी करे नहीं कि रहुआ अभी तक 18 साल से कर रहा बन। हाँ, ये दर्शक जाने के ये से चाहता कि लोग एक साल एगो गाना पर चमक जाता है, ओकरा में का हो जाओ, रहुआ में का हो जाओ। बलगर से हम दूर रहनी और समाज हमनी के ऐसा जगह पर जाके खड़ा भइल बा कि अच्छा गीत केहू पसंद नहीं करत। हालांकि अब हमू टूट गइल बनी और कोशिश करतनी कि थोड़ा सा बलगर करी, लेकिन बलगर ना कर पाए उतना। हम माने तनी तनी चटक मटक करें बस जी, तनी तनी करें जौना में पर्दा होके। जैसे अभी एगो गाना आइल बा शिल्पी राज जी के साथ में, वहाँ के कहतनी। अच्छा, 1 मिनट हम गाना पर ब्रेक लेम जी। शिल्पी राज जी के साथे गाना गइले बानी, तो शिल्पी राज कोनो छोट मोट सिंगर ना है जी, तो काहे रहुआ शिल्पी राज जी के चुननी, बाकी सिंगर के ना चुननी? एक्चुअली बात ई बा कि जेकर नाम हो जाला ओकर काम हो जाला। अच्छा, और ओकरे पूरा जहान हो जाला। उहे शिल्पी राज जी है। ये जब बिशुनपुरा हम बोलैले रही, अपन बगल में बिशुनपुरा बाजार बा, ओकरा नॉर्मल हर चीज रहे। ओकरा बाद वहाँ के स्टार हो गई, तब एगो होला नु कि मतलब, तो वहाँ के नाम हो गइल बा, बहुत ज्यादा नाम हो गइल बा और बहुत अच्छा गावे नहीं वहाँ के। ठीक बा, अगला स्टेप गाना अपन सुनाओ। शिल्पी जी कहत नहीं हो गानवा में कि अरे सारा रंगदार लोग के है सारादार हो, इनका के जाने ला यूपी बिहार हो, कि रहे ले आगे पीछे इनका घूमत थाना बा। तेरा और भाई कहता रे कि तोर मजनुआ के रे जानुआ पूरा जिला दीवाना बा, तोर मजनुआ के रे जानुआ पूरा जिला दीवाना बा, तोर मजनुआ के रे जानुआ। ये गाना के प्यार मिलता, लोग रील भी बनावता, लेकिन एगो सपोर्ट ना होला, पब्लिक सपोर्ट नहीं कर पावत। आप सब सपोर्ट करी प्लीज, रिक्वेस्ट बा हमार। रउआ लोग गाना सुननी है, गाना सुन के कैसन लागल हो एक बार कमेंट में भी बता दे। हम करब के चाहते कि शिल्पी राज के बारे में बड़ा तनी कुछ चलेला जी, तो शिल्पी राज कितना रुपया ले ली एगो गाना गावे के डुइट में? हाँ, वहाँ के वोकल के चार्ज बा 5000 रुपया। अच्छा, और उ नॉर्मल चार्ज बा, माने कलाकार जेकर नाम नहीं खे ओकरा सब स्टार लोग से अलग चार्ज हो सकेला, 7000 हो सकेला या फ्री में भी हो सकेला, लेकिन हमनी से 5000 वहाँ के बजट बा। एगो गाना 3 मिनट होके 5 मिनट के होके 2 लाइन होके तब 5000 मतलब 5000 देही के बा, ओमे कोनो कहीं से गाना तो गावे ले, लेकिन अपने गानवा के प्रमोशन करे लेकिन
देखी वहाँ के लगे एक्चुअली प्रॉब्लम ही बा कि रोज वहाँ के 20 गो 30 गो गाना गावत होखब, तो इतना समय ना मिलेला। प्रमोशन मतलब ही होला कि अगर वहाँ के आशुतोष सिंह शेर के प्रमोशन करतनी तो ये भोजपुरी के सच्चाई बा, थोड़ा सा खराब लगी। ये भोजपुरी के सच्चाई बा कि जे आगे गइल बा उ पीछे वाला लोग के कबो आगे ले जाए के ना चाहेला। जे कैमरा करता जी, मनमीत बाबा, हाँ मनमीत देवता बाबा है जी के, हमारे वो। हाँ, उनका दिल टूट गया है, उनके दिल टूटने पे एक सैड सॉन्ग हो जाए। एगो सैड सॉन्ग हाँ कि अब का मतलब बाये रोआई के हो, अब का मतलब बाये रोआई के अंगूठी में अंगूठी बा सगाई के कि हम तो के नियो के ना भईनी, हम तो के नियो के ना भईनी दिल लगाई के, अब का मतलब बाये रोआई के अंगूठी में अंगूठी बा सगाई के।